राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा, अपनी बात मा आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक शिक्षाप्रद कहानी लेके आई हूँ भाई। एक घर में भाई बहू आगी पढ़ी लिखी, बढ़िया परिवार था, सासू सुसरे थे भाई, देवर ननद थी, सब किमे था। तो वा कहण लागी अक मैं नौकरी करणा चाहूँ। तो उसकी सासू कहण लागी, बोल्या, बेबे ठीक सै, अक नौकरी करणा चाहवै तो बेबे कर लिए, लेकिन बेटी नू ना सोचिए अक मैं नौकरी करूँगी अर मेरी सासू सारा काम करेगी। बेबे जिसा मेरे पै बणेगा इसा मैं कर दूँगी। आके ना बेबे रोटी टूक का तन्नै करणा पड़ेगा बेबे, मेरे तो बस का सै कोनी। अर मेरे पै जिसा बणेगा बेबे, मैं तो इसा करूँगी। मन्नै बहुत कर लिया, मन्नै तो भाई इतना कमा लिया, इब मेरे बेबे ना इतने हाथ पाँ चालदे, ना इतना गात कह्या करदा। तो उसने भाई पहले कह दिया, पहले खोल कर दी। या बात सुन के ना भाई, तो उस बहू का सुसरा कहण लाग्या अपणे घर आली नै, अक या के बात कही तन्नै, बहू नौकरी करेगी तो, अक पहले भी तो करया करदी काम तू, इब भी कर लिए। अक काम तो मैं कर लूँगी, फेर नू नी है अक भाई बहू नू सोचेगी अक सासू सारा ए काम कर लेगी, अक सब किमे सासू ए पै छोड़ दूँगी। अक ना, मेरे पै जो बणेगा वो करूँगी मैं। अर रोटी तो मैं पोऊँ ए पोऊँ कोनी, चाहे अपणी आके पो, चाहे कुकरे पो, बखत उठ के पो, कुकरे करो। तो बहू नै कई जगह अप्लाई कर राखी थी, तो उसनै भाई नौकरी मिलगी। बहू नै सोच्या अक भाई रोटियां की मारी तो कुकर छोड़ूं नौकरी, अक कोई बात नहीं, थोड़ी सी बखत तै उठ लिया करूँगी और आके बणा लिया करूँगी। उसनै भाई अपणी एडजस्टमेंट नू करणी थी अक नौकरी तो मैं कोनी छोड़ सकदी, नौकरी तो मेरा सपना है, जब मैं इतनी पढ़ी लिखी हूँ तो नौकरी क्यों छोड़ूंगी। तो वा नौकरी लाग गई करण। अर वा भाई सासू अपणे जुणसा जी करे भाई वो कर ले, रोटी वा बिल्कुल भी नी पोवै, वा भाई पो के जावै, आके नै फेर भाई वा पोवै और छोटा मोटा कर दे घर का, जी करे जिसा करण नै। तो न्यूए चालदा रह्या काम। कई बार भाई उसनै वार हो जांदी, तो वा बरड़ांदी भी बहू, अक भाई नौकरी भी करके आऊँ, यो स्यान किसे पै दिखा नी सकै। क्यों? सासू नै पहले कह दिया था, बोल्या, बेबे मेरे भरोसे तो नौकरी करिए ना, मेरे पै जिसा बणेगा इसा करूँगी। अर पहले मन्नै खोल कर दी थी अक मैं रोटी नी बणाऊँगी। तो फेर भाई रोटी बणांदी, बरड़ांदी, आपे आप बरड़ा लेंदी भाई। अर वा बहू भाई फोन पै माँ तै बात करदी, अक माँ मेरी तो सासू इसी है, अक जमा ए हाथ नी लांदी काम कै। तो उस बहू नै फोन पै भाई अपणी माँ तै सारी बात बता राखी थी कि मेरी सासू नाटगी रोटी पोण तै, अर मैं आके रोटी पोऊँ माँ, सवेरे पो के जाऊँ, और भी मैं बहुत सारा काम करूँ। मेरी सासू तो यो ए काम करै है जुणसा उसका जी करै है। तो फेर भाई माँ के कर सकै थी, तो लहू तो उसका भी जलदा अक मेरी बेटी नौकरी भी करै अर घर का काम भी करै। तो फेर कुछ साल के बाद भाई उस बहू के भाई की सगाई होगी, वा माँ देखण चली गई बहू नै, वा बहू भी पढ़ी लिखी थी। तो पसंद आगी बहू, और बहू तै कहण लागी अक बेटी कितनी पढ़ रही है? अक माँ जी मैं इतनी पढ़ रही हूँ। अक बेटी नौकरी नाकरी करणा चाहवै है? अक हाँ माँ जी मैं नौकरी करणा चाहूँ हूँ। अक ठीक है बेटी, तेरी मर्जी, तू किम्मे करिए चाहे, अक मैं तन्नै कुछ नी कहूँगी। अक घर के काम की तन्नै कोई जरूरत नी, सारी जिम्मेदारी तू मेरे पै छोड़ दे, सब किमे मैं करूँगी, तू बस नौकरी करिए। तो भाई उस बहू की माँ छाती खोल के नै कह आई सारे समधाणा में, और समधाणा आले तो खूब राजी होए कि फलाणा के छोरी नै तो इसी सासू मिली है, अक वा तो आज ए कहगी अक बेटी नौकरी करिए चाहे किम्मे करिए तू, तो तन्नै किम्मे जरूरत नी घर का काम करण की, घर का काम मैं आपे करूँगी। तो फेर भाई शादी होगी, शादी होया पाछै भाई उस बहू नै तो नौकरी लागणा ए था, वा एक कंपनी में नौकरी लाग गई। सासू नै पहले छाती खोल राखी थी, अक काम मैं आप करूँगी, पहले भी करूँ ए थी, इब भी कर ल्यूँगी। तो अपणा सासू नै फेर कह दिया, ठीक सै बेटी, नौकरी मिलगी तन्नै, अर तू सुथरी ढाल अपणी नौकरी कर, अर तन्नै कोए काम की जरूरत नी, अपणा नौकरी कर तू ठाठ तै। तो अपणा वा तो तड़के नहा धो के जांदी, नौकरी करके नै आंदी, तो भाई सब किमे मिलदा। आके नै भाई रोटी खा के नै फेर सो जांदी, सब किमे बण्या बणाया मिलदा। धीरे धीरे भाई उस बहू की भी आदत बिगड़न लाग गई। वा भाई रोटी तो पो देंदी सासू, सारा काम कर देंदी। तो फेर वा बहू धीरे धीरे न्यू सोचण लाग गई, अक जणू सासू आंदे मन्नै पाणी भी दे दे पीण नै, खाट पै बैठी नै, और खाट पै बैठी नै मन्नै रोटी दे दे घाल के नै, आड़े तै मेरे कासण ले जा ठा के नै। तो धीरे धीरे जमा उसकै नू हो गया, अक जमा सब किमे सासू ए लाग जा मेरा करण। तो ये सारे भाई चलत्तर देख के नै उस बहू के, तो वा फेर सासू भाई पछताण लाग गई अपणे कहे होड़े पै। ज्यूकर वा समधाणा में भाई छाती खोल के नै कह के आई थी, अक मैं तो आप कर ल्यूँगी बेटी सारा काम, बस तू नौकरी नौकरी कर लिए। तो उसनै भाई कहे होड़ा यू अर भारी पड़ गया। तो तो बहू ने फेर इसा काम कर दिया के सासू ने तो कह दिया था, फेर बहू ने इसा काम कर दिया, जणु सासू भाई जूठे कासण भी आपे ले जा ठा के ना, अर आपे मांज दे। सासू बेचारी दुखी होगी, यो तो रोज का काम हो गया भाई, एक दिन का हो, दो दिन का हो, चार दिन का हो, यो तो भाई इसा काम हो गया, अक इतना मेरे चालेंगे, अक मन्ने तो नुए करणा है भाई, मैं तो एक नौकरी बन के रहगी, सासू कड़े रहगी मैं। तो फेर भाई वा बहुत दुखी होगी। तो वा सोचण लाग गई अपनी समधन के बारे में, उसकी बेटी की सासू के बारे में, अक मेरी समधन ने भाई उस दिन जो कह्या था मेरी बेटी तै, सही कह्या था। अक मैं तो बहुत पछताऊँ हूँ, अक मैं अपनी बेटी की सासू की नू देख के ना, मन्ने छाती खोल के ना या बात कह दी थी, अक मेरी समधन तो मेरी बेटी पर यू सारे काम करवावे है, अर मैं तो मेरी बहू पर कोनी करवाऊँ। अक मन्ने तो यू कहना भारी पड़ गया। फेर तो वा पछतान लाग गई। उसकी बेटी का फोन आंदा, तो वा भाई कहंदी, अक बेटी, मैं तो सारा काम करूँ हूँ, अर मन्ने तो जमा सांस नी आंदा बेबे, तेरी भाभी तो जमा खाया कासण भी नी मांजदी। न्यू सोचा है जमा खाट पे दे दे, अर देवां बेबे, खाट पे भी लाग गए देण। अर आवेगी जब नू कहेगी, माँ जी, पाणी का गिलास पकड़ाइए। बेबे, पाणी भी तो खाट पे मांगण लाग गई। तो फिर वा बेटी भी बहुत दुखी होई या बात सुन के ना, अक माँ, यू तो कसूता काम हो गया। फिर वा बेटी उसने छो मारण लाग गई अपनी माँ ने, अक तू क्यों कह के आई थी या बात, अक मैं करूँगी सारा काम, तू नौकरी करिए, तन्ने कोई जरूरत नहीं। अक इब तो मैं भी नू सोचूँ मेरी सासू के बारे में, अक मेरी सासू ने सही करया जो पहले नू कह दिया अक बेबे, मेरे भरोसे नौकरी ना करिए, जिसा मेरे पे बनेगा इसा करूँगी, अर फालतू नहीं करूँगी। कदे तू नू सोचे सारा सासू करेगी, बेबे, इसे मेरे हाड नहीं चलदे, काम मन्ने बतेरा कर लिया। अक मेरी सासू ने जो खोल करी थी, इब तो माँ वाए मन्ने सही लागण लाग गई। अक तन्ने जो खोल करी, इब वा तेरे ऊपर भारी पड़ गई। तो उसने भाई मुश्किल होगी उसकी माँ ने। बेटी भी भाई या बात सुन के ना, माँ के बारे में सोच के ना भाई, बेटी भी बहुत दुखी होई और भाई उसने तो पंगा ले लिया। तो फिर के कर दी भाई, वा कुकर पैंडा छुटावे, नू भी नहीं कह सके के बेबे तू काम कर लिया कर, थोड़ा बहुत तो कर लिया कर, नू कुकर कहवे। वा भाई पहले कह के आ रही अर कहवे तो फिर भाई वा झूठी पड़े, फिर वा अपना घरां कहवे, पहले तो तू छाती खोल रही थी के किम्मे करिए तू, हम तो तेरे पे किम्मे भी कोनी करावां। तो बुरी बनी भाई उसकी लुगाई का गैल। इतना उसके चाले भाई, उसने नू एक काम करे, शर्मांदी ने भाई कह्या ही नहीं, के नू कह देंगे, कल तो तू नू कह के गई थी, अर आज तू छिकली तोड़िए, कल तो तू पूरी महान बन रही थी, के मैं तो आप कर लूँगी, मेरी बहू ने दुखी कोनी करूँ, मेरी बहू पर नौकरी नौकरी कराऊँगी। ना तो वा बहू ने कह सकी, ना भाई समझाण आळा ने कह सकी। तो भाई वा नुए दुखी रही। तो बताइयो आपने किसी लागी आ कहाणी, उसने न्यू कह के सही करया अक ना करया? तो बेबे उसने कह्या तो नू था के मेरी बेटी की सासू तो ऊत सै, काम कोनी करदी, अर मेरी बेटी पर करवावा, नौकरी करा जब भी करवावा है। तो लुगाई ने भाई सद्या नहीं करदी नू, बेशक चाहे नौकरी कर दी हो, चाहे कुछ कर दी हो। तो एक आदमी तो भाई घरां भी मर लिया है करदा करदा। तो वा सासू थी भाई, उन्हें पहले भी बहुत काम कर रख्या था, छिक के काम कर रख्या था। और आगे न्यू बाट देखें भाई, बालकां ने ब्याहवांगे, म्हारे बहू आवेंगी, हमने सुख होवेगा। तो आजकल भाई इसा टेम आ रहा है कि भाई करणा भी पड़ा है, बहुआं ने भी नौकरी करनी पड़ा है। पढ़ी लिखी हैं तो भाई फिर वा पढ़ाई उनकी बेकार जावे, घर के भी न्यू ए सोचें और भाई लड़की भी न्यू सोचे हैं कि हम भी भाई आत्मनिर्भर बणां, हम भी भाई किसे का आगे हाथ नहीं पसारां, पढ़े लिखे हाँ तो हम भी कुछ इसा करां कि भाई हम भी कुछ कर सकां हाँ, अपने भाई शौक पूरे कर सकां हाँ, अपने परिवार की आर्थिक मदद कर सकां हाँ। न्यू करके भाई नौकरी भी ज़रूरी है, लेकिन इसा नहीं होना चाहिए कि भाई सारा सब किमें भाई घरां सासू है तो वा ए काम करेगी सारा। उस छोरी की सासू ने भाई ठीक करया, पहले कह दिया, बेटी सारा मेरा पा काम बणा नहीं का, और यू यू काम तन्ने करना पड़ेगा। नौकरी करे है तो बेबे अपना काम की देख लिए। तो उसने पहले खोल कर दी, ठीक होया। और जो वा भाई उस छोरी की माँ ने खोल करी अपनी बहू गैल, वा उसने भाई गलत करी थी। चाहे वा करे लेंदी भाई सारा काम, लेकिन उसने या खोल नहीं करनी थी। चलो, उसने भाई कह दिया था, तो उस बहू ने भी न्यू सोचना था कि या भाई सास है, नौकरानी नहीं, इसका भी जी है भाई घर का, या सारा दिन काम करे है, के हो गया तू नौकरी करके आवे है, या भी तो घरां सारा दिन करे है। तो नौकरी तै आके ना भाई थोड़ी बहुत मदद करवा दे, सवेरे थोड़ा हा भाई पहले उठ के थोड़ी ही मदद पहले करवा दे, तो सासू भी खुश हो जा, मेरी भी मदद करवावे है और नौकरी भी करके आवे है। तो रल मिल के भाई काम करांगे तो घर सुथरी ढाळ चालैगा। न्यू घर नी चाल्या करते भाई, घर तो रल मिल के चाल्या करें हैं। और जो बाहर काम करें हैं भाई, वह भी भाई अपना घरां भी करके जावें हैं, नौकरी भी करें हैं। आजकल भाई बहुत आत्मनिर्भर हो रही है म्हारी बाहण बेटी, और बहुत कुछ करें हैं भाई अपने परिवार खातर, आर्थिक मदद भी करें हैं, घर भी संभाले हैं, बालक भी संभाले हैं। तो भाई लुगाई ना तो इतना काम हो जा है बहुत ज़्यादा, लेकिन भाई वा सास भी एक लुगाई ए है जिसने भाई पहले भी बहुत करया, अपनी बहू आण के बाद भी भाई उसने बहुत सहयोग करया है। न्यू सोचे हैं भाई म्हारी बहू नौकरी करे है तो काम तो भाई हमने करना पड़ेगा। तो बताइए आपने किसी लागी या एक शिक्षाप्रद कहानी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।